डायरेक्टर के लिए ना वो सिर्फ पॉइजन है, पॉइजन है, पॉइजन। ओला निकाल के फेंको सब। बाहर निकालो, पॉइजन है। तो सबसे पहले जो ओकर एक, कैसे गुरु लड़वात हो, ऐसे मजदूर ह छइयां भुइयां 3 के शूट में खतम हो गे। का कोई ला कानो कान पता चलिस? पैर टूट गे, नहीं चलिस। काबर ओकर नारा ताबिर ह काबर नहीं बताइस? मोर पत्रकार ला बीच में इसे घसेटना नहीं चाहिए। श्याम सिनेमा में डिबेट 15 तारीख की होही, तो श्याम लेकिन आप मन ला जो है लोगन मन किस नजरिया से देखता, पॉजिटिव कि या नेगेटिव? ओकर ये निर्णय में पुनर्विचार करना चाहिए, एक बार फिर भी सोचना चाहिए कि भाई इतना व्यक्ति आपके साथ जुड़े हैं, तो आप लाइक मैं ओमन ला बहुत धन्यवाद दूं यदि ओमन मोला पसंद करथे। एक तरफ चलत हवय युद्ध पाकिस्तान और इंडिया के बीच, और संगवारी दूसरा तरफ चलत हवय युद्ध हमर छत्तीसगढ़ म प्रोड्यूसर डायरेक्टर मन के बीच नोक झोंक कहान या फिर हमन युद्ध कहान। संगवारी हो, आप मन तो देखबे करत हव किस तरीका से माहौल गरम हो चुके हे। और उही बीच म संगवारी हो, वो दिन के सुरता हे कि हमर ताबिर सर, छत्तीसगढ़ के वरिष्ठ पत्रकार के इंटरव्यू रहिस हे, जेन ह आज छत्तीसगढ़ म हर लोगन मन के मोबाइल म जो है चलत हे। लेकिन संगवारी हो, साथ ही साथ आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे कि भैया ताबिर जी के इंटरव्यू लेवा और बहुत सारा मुद्दा में जो है सवाल करो ऐसे करके। तो पूरा आप मन के जो है सवाल के जो है आंसर आज हमन ला देने वाला है ताबिर जी। सबसे पहले स्वागत है सर। बहुत धन्यवाद भाई, बताओ। कैसे है सर? अरे, मैं तो बहुत बढ़िया हूँ और अभी इन दिनों और अच्छा हूँ। दादा, आप मन तो पूरा छत्तीसगढ़ में पूरा भौकाल मचा एक बात जरूर है कि जितना साल से मैं पत्रकारिता करत हूँ और ओकर बाद जो मैं सतीश जी के इंटरव्यू ले हूँ, तो खास तौर पे छत्तीसगढ़ी फिल्मी इलाका में मोर जो जोन मतलब पहचानिस जानिस हे, जी। उतना तो मैं काम करे तो मोला उतना पहचान नहीं मिल पाई। जो गांव एरिया में जब आप मन के माध्यम से मैं वहाँ जावत हूँ, तो मोला इसे लगता है कि मोर तो लोगन ह अलग-अलग नाम ले, कोई ताहिर कहाय, कोई कबीर कहाय, कोई साबिर कहाय। हाँ। लेकिन अब ऐसे हो गए कि नाम भी लोगन स्पष्ट लिखथे तो मोला बहुत खुशी होथे। मैं इतना संघर्ष करत रहे कि मोर नाम मन सही लेवय लोगन मन ह, जी। मोर नाम ना सही ले नहीं पात रहिस हे। जी। लेकिन ये इंटरव्यू के बाद जो एक वायरल हुए हूँ मैं ह, या इंटरव्यू वायरल होइस हे और नाम वायरल होइस हे, एक बात समझ में आ गई कि नाम ला आदमी एकदम क्लियर लेथे, मोला बहुत अच्छा लगथे। जी। जब मोर नाम कोई व्यक्ति हो, जब ओकर नाम सही पुकारथे, तो हाँ। ओला अच्छा लगथे। अब मोला अच्छा लगथे, वो आदमी सही नाम लेथे। अच्छा, तो अब तो एकदम से आप मन वायरल हो गए हो ना, तो ये जो वायरल हुए तो आप मन ला जो है पॉजिटिव, मतलब मैं पॉजिटिव लेता हूँ हर चीज ला। आप मन पॉजिटिव, जी, आप पॉजिटिव लेता, जी। लेकिन आप मन ला जो है लोगन मन किस नजरिया से देखता, पॉजिटिव कि या नेगेटिव? देखो, का होथे कि जेन मन मोला जानत नहीं है और वो मन कुछ भी कमेंट करत है, जी। मान लो कुछ भी, तो मोला ओकर से असर नहीं पड़े, मोला बुरा नहीं लगे, काबर वो तो मोला जानबे नहीं करत है। जो व्यक्ति मोला जानत, जेकर से मोर मुलाकात होए, बातचीत होए, यदि वो कहीं कमेंट करत है, जी। तो वो मोला बुरा लग सकत है, वो मोर ठेस पहुंचा सकत है। बाकी झन से तो कोई इंटेंशन है नहीं, बपरा मन देखत है वीडियो ला और कहीं सुनत है, अरे आदमी के इसी टाइप के है, तो हो सकते है दूसरा के बात में आके वो गलत भी बोल दे कि गलत करत है। भाई, अब मैं पहले ही बोल चुका हूँ, आप मन भी जानत हो, पत्रकार के काम ही वही सवाल पूछना। और हम जब भी हम लोग मौका मिलते हैं, हम जगह जगह इंटरव्यू लेते हैं। एक इंटरव्यू तो मोर पास मोहित जी के भी पड़े हैं, शायद 2 साल पहले गुइयां के 1 के रिलीज के पहले, अभी भी इंस्टाग्राम में आप मन देखू तो मैं वो मोर ओकर बहुत जो अच्छा बातचीत है। जी। तो ऐसे कोई बात नहीं, हम ओकरो से इंटरव्यू ले चुके हैं। तो जवाब बहुत मायने रखते हैं। जब भी आप काकरो से इंटरव्यू लेते हो, आप कितना भी कोई से भी सवाल पूछ लो, सामने वाला का सोच के और कैसे जवाब देते, वो ज़्यादा मायने रखते हैं। यदि आज वो इंटरव्यू वायरल होए तो मोर सवाल पूछे की वजह से नहीं होए, वो सतीश जी के जवाब की वजह से वायरल होए। जी। जी। तो कहीं ना कहीं आप मन जो है लोगन दो चार लोग के पास जाता, तो लोगन मन आप मन ला का बोलथे कि आप मन लड़ाई करवा दे बोलथे या फिर दूसरा बोलथे कि बहुत सुंदर इंटरव्यू ले? देखो, का होथे, इंडस्ट्री के मन तो अक्सर ये बोलथे लड़वात है। कल, आज या कल मोना सेन के फोन आय रहिस मोर पास, ओकर कोई कार्यक्रम रहिस हे। हाँ। कैसे गुरु लड़वात हो, ऐसे कहते, ओकर बात करे स्टाइल अलग है। वो बोले, हाँ, अभी मैं तो लड़वाज पर, मतलब एक मजाक वाला बात है। हाँ। कई जन मोला बोलथे कि आप सेलिब्रिटी हो गए हो, कोई मन बोलथे, हर कोई तो बोले नहीं। जी। तो मोर सोचना ये है कि मैं सब चीज़ ला हमेशा पॉजिटिव लेता हूँ। यदि कोई व्यक्ति कहीं कुछ बोल दे, ओला मैं दिल से नहीं लूँ, दिल से लूँ तो मैं फिर ओला टिक नहीं पाऊँ मैं। जी। मोहित जी कोई चीज़ बोले है मोर बर, कोई आज नया बात नहीं है। कई ऐसे बात है जिन मन मोला फोन से बोले हैं, भाई ये तो वीडियो में बोल दी तो लोगन के समझ में आ गए। कई व्यक्ति ला ऐसे मोर वो एक बात बुरा लगिस तो मन फोन से मोला बोले है। तो मैं, हाँ, जब कोई बोलथे तो ओकर तरफ कई बार रह के सोचता हूँ कि यार ये आदमी अगर ऐसा बोल रहा है तो उसको क्या ऐसा लगा हो तो बोल रहा हो, तो ओकरो कई बार सम्मान करना थे। कोई आदमी फोन करे है, मान लो रात के 11 बजे, 10 बजे, दिन भर के परेशान है, कहीं वो कोई चीज़ मोर ऐसे ओला बुरा लग गए, तो मोर आदत का है ना, मैं पूरा सुनता हूँ। जी। कई ऐसे डायरेक्टर थे मोला फोन करके मोला कई चीज़ ला बोले है, तो मैं बिल्कुल शांत होकर ओकर बात ला सुनता हूँ। मोर सोचना ये कि ओकर अगर ओकर बोले से ओला वो हल्का हो जाही और रात के ओला अच्छा नींद आ जाही, तो एकर से अच्छा अउ का चीज? जीवन में कम से कम काकरो बर इतना तो अच्छा कर दो कि ओकर बोले ला तुम सुन लो। यहाँ तो कई आदमी बोल ही नहीं पाए, सामने वाला बोल भी नहीं पाए, कुछ आदमी कम से कम बोल तो लेथे। तो एकर सेती ना कोई फोन करथे तो मैं ओकर बात मैं कभी भी नहीं काटूँ, ओकर बात ला मैं सुनत रहता हूँ, जो भी बोलत रहथे, 10 मिनट बोले चाहे 12 मिनट बोले, बुरा बोले, भला बोले, तो मैं ये ऐसे टाइप के व्यक्ति हूँ। तो ये तो बात रही सर, आप मन ला तो नॉर्मली सब को ले कोई बोले, लेकिन सोशल मीडिया में जो आप मन ला बोले हे मोहित साहू सर, बहुत बड़े बड़े बात बोले। आप मन ला बोलत हे नारद मुनि, दूसरा पॉइजन, बोलत हे कि ये सतीश जैन के जो है छइयां भुइयां 2 में शूटिंग के दौरान जो है हादसा हुए के मामला नो है, वो 3 के मामला है गा। ये अभी के मामला है, मैं राजनांदगांव में रहे हूँ, मैं मोला मालूम है। जी। और ओकर संबंधित चीज मैं व्हाट्सएप ग्रुप में डाले रहे हूँ मैं। बहुत ज़्यादा मोला जानकारी नहीं रहिस हे और मैं अपन कुछ निजी काम में भी फंसे रहे हूँ, तो ओकर डिटेल वगैरह मैं ज़्यादा नहीं बना पाया हूँ। जी। एक दो ऐसे नहीं कि मामला दबेच गिस, एक दो पोर्टल में वो संबंध में खबर छपे भी रहिस हे। जी। अब आप मन ला बोलत हे सर नारद मुनि। हाँ, एकर विषय में का कहना हे बता। देखो, नारद जी ला तो हम जितना पत्रकार है ना, ओकर वंशज है सही मायने में। जी। मतलब पौराणिक कथा में नारद जी के का रोल हर कोई जानथे, लेकिन अब पत्रकारिता जगत में ऐसे माने जाथे कि नारद जी सृष्टि के पहला पत्रकार है। सृष्टि मतलब पूरा ब्रह्मांड के, ना सिर्फ दुनिया ना। जी। तो वो बहुत सम्माननीय व्यक्ति नारद जी, तो ओकर तो हम सम्मान करथन। यदि कोई नाम से हमला सुशोभित करत हे, जी। तो हम दिल से गदगद हन भैया कि एक ऐसे नारद जी एक ऐसे व्यक्तित्व है, जी। ओकर अगर अंश हमन में कोई देखत हे, वो का तौर पे देखत हे, ओला हम नहीं मालूम, लेकिन अगर नारद जी, नारद मुनि साहब से हमला जोड़त हे, तो हम तो धन्य मानथन अपन आप ला। जी, मतलब आप मोहित सर के ये कहे से आप मन मोला नहीं, कोई नाराजगी नहीं। वो अगर मोला पॉइजन भी बोले हे तो मैं नाराज नहीं हूँ। तो भाई ओला मन में आइस तो ओला जो लगिस तो बोल दिस। काकरो बोले से कोई चीज हो जाथे का? भाई आज मोर व्हाट्सएप ग्रुप में अधिकांश व्यक्ति मोहित जी के ग्रुप के जुड़े हैं मोर से। यदि मोहित जी हा ऐसे बोलिस कि ओला इंडस्ट्री से बाहर निकालो, पॉइजन है, तो सबसे पहले जो ओकर एक दो खास व्यक्ति जो ग्रुप में, वो मन ला लेफ्ट होना चाहिए। जी। अरे यार, हमार बॉस बोले है यार, तो ये ग्रुप में हमन ला रहना नहीं चाहिए। तो एक झन भी तो निकलिस नहीं। आज के बात नहीं है, एकर से पहले मोहित जी कुछ भी बोले हैं मोर प्रति, तो ग्रुप में जितना झन रहते हैं ना, एक बार वो लिखे रहिस वहाँ कि इसको भाव मत दो। जी। तो वो समय भी, शायद हंडा के समय के बात है, तो वो समय भी ग्रुप से एक भी व्यक्ति नहीं निकलिस। अब मैं तो उम्मीद करता हूँ, इंटरव्यू अगर सुनत होही और लगथे कि वो मतलब मोहित जी के बात मानना चाहिए, अगर प्रोडक्शन हाउस में ओमन है, तो मतलब ग्रुप से खुद लेफ्ट होना चाहिए। तब ये मैसेज तो जाही कि अरे यार गजब यार। हालांकि कुछ व्यक्ति बीच में 1.5-2 साल पहले जरूर आउट हो रहिस हे, लेकिन ओमन ओकरे प्रोडक्शन हाउस के है कि नहीं, मोला नहीं पता, लेकिन यहीं से मैसेज जाथे ना। भाई आप ला बोलत हे कोई व्यक्ति कि आप उसको वजन मत दो, तो आप सबसे पहले तो आज ग्रुप में जितना झन बने, सब सब बने हैं। हाँ। ये बहुत बहुत बड़े बात है अपन आप में। यही तो मतलब कॉन्फिडेंट आते हैं, अरे यार, ये अगर इस ग्रुप में व्हाट्सएप ग्रुप बनाया हूँ और सारे लोग इसमें अभी एक भी नहीं निकले हैं, मतलब क्या वो, या तो मेरे को वो लोग सही मान रहे हैं, मतलब ऐसे है ना। हाँ। ये बात है। तो सर मन भी मोहित साहू सर के इंटरव्यू लेते हो, आप मन के चैनल में भी आना चाहिए सर का, तो आप मन कोशिश प्रयास नहीं करे का कि ओकर नहीं, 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 ऐसे का है, देखो, मैं तो सिर्फ छइयां भुइयां 3 के इंटरव्यू ले बर गे रहे हूँ। हाँ। मैं ये सोच के तो नहीं गे रहे हूँ, एकर से ये बात करूँ, ओकर बाद जाके ओकर से वो इंटरव्यू लूँ। जी। तो यहाँ वो मामला बनबे नहीं करे। जी। तो यहाँ मैं हा सिर्फ जो बातचीत करे हूँ, मोला जवाब निकलिस और मैं हा ओती डाल देहूँ। जी। तो ओकर बाद फिर ओकर वीडियो आई गे। तो हाँ। भाई आरोप लगिस या जो भी जो बात बोलिस हे वो हा, तो मैं हा ओकर पास एकर थोड़ी जाहूँ जी, एकर मोला जवाब चाहिए। जी। मैं तो सिर्फ नॉर्मल इंटरव्यू बर आ रहे हूँ ना। हाँ। सोच के आते हो कि नहीं, एकरो से ये बात पूछना है। आप इंटरव्यू की शुरुआत देखू, यदि अगर शुरू से आप मन देखू, तो मैं हा दो सवाल तो छइयां भुइयां से रिलेटेड रहिस हे। और अचानक मोर दिमाग में ना का होथे, जब आप इंटरव्यू लेत रहते हो ना, तो जब सामने वाला तो चाहे जल्दी कर ले बातचीत, लेकिन आपके मन में रहथे, लालच रहथे एक यूट्यूबर्स या काकरो कि लंबा इंटरव्यू होना चाहिए, कम से कम 10-15 मिनट का रहे, तो कम से कम दो हिस्से में हम चला सकें। एक बार, बार बार तो आदमी मिलेगा नहीं, और फिर इरिटेट भी होता है व्यक्ति इंटरव्यू बार बार देने में। लेकिन जब काकरो पिक्चर आत रहथे ना, तो वो आदमी समय दे देथे। हाँ। तो फिल्म के पूछत पूछत मोला वो 50 रुपये वाला बात याद आ गई। अब 50 रुपये वाला में वो जो बोलिस हे, तान वो नाम बोलिस, नाम बोलिस, तो फिर बोले तो ओकर, अउ बहुत सारा चीज मोला याद आ गए। हाँ। अब वो मैं पूछ परे हूँ। नहीं, बिल्कुल, बिल्कुल सही करे सर। आप मन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री एक परिवार है, और परिवार में जो है एक दूसरे के ऊपर का चलत हे, मैं पहले भी गया हूँ भाई, मैं एकर से पहले भी कई ऐसे इंटरव्यूज ले हूँ जहाँ पे लोगन ला लगिस के वो मन ला कंट्रोवर्सी होइस। भाई, मैं हमेशा बोलता हूँ, बीच में बोले रहे हूँ मैं, हाँ, कि पत्रकार का तो सवाल वो पूछेगा, आप कैसा जवाब देते हो, आप जिम्मेदार उसके लिए, उसके लिए मैं जिम्मेदार नहीं हूँ। क्योंकि आप कोई व्यक्ति अगर जवाब देता है तो कल उसको ही फेस करना पड़ेगा। इसमें आप पत्रकार को घुमा के टारगेट करने से कोई मतलब नहीं। पत्रकार की ये इच्छा थोड़ी है भाई, आप लोग प्रोडक्शन हाउस हो, हमारा एक ये पेशा है, ये हम लोग काम, इन्फ्लुएंसर बोलो, यूट्यूबर्स बोलो, चाहे पत्रकार बोलो, अपना काम कर रहा है। उसको किसी से कोई ऐसी ईर्ष्या तो नहीं कि उसको ऐसा बोल दूंगा तो वो हो जाएगा। भाई, उसका अपना अलग काम है, हमारा अलग काम है। और आज देख रहे हो, आज की डेट में सबसे बड़ी बात ये है कि यूट्यूब में जो कंटेंट आत हे, वो जो नॉर्मल कंटेंट वो चलत नहीं है, बहुत कम चलत हे। मोर मितान के चीज़ थोड़ा मैं देखता हूँ चलत हे, लेकिन ज़्यादातर यूट्यूब में जो कंटेंट है ना, वो लड़ाई झगड़ा वाला चलत हे। हाँ। ओला कोई कुछ बोल दिस, ओला कोई कुछ बोल दिस, तो वो कंटेंट लोगन एकदम से पता नहीं काबर देखना चाहत हे। जी। तो कंट्रोवर्सी ला पड़ना, देखो एक बात आय तो आप ला कि अगर आप घर जात हो, रास्ता में कहीं लड़ाई होवत तो आप निकल जाओ, लेकिन पड़ोस मोहल्ला में कहीं लड़ाई होत हे नहीं तो आप पक्का ध्यान दूहू का होगे। जी। और नहीं आप छत में जाके देखहू का होवत हे, खिड़की में जाके का होवत हे, इंटरेस्ट जाग जाथे। आपके आसपास यदि कोई विवाद होवत हे या विवादित माहौल बनत हे, तो व्यक्ति के इच्छा हो जाथे। जी। तो ये दुनिया ही ऐसी है। तो वैसी इंडस्ट्री में यदि कोई कुछ बोलत हे तो सबके कान खड़े हो जाथे, कौन का बोले, कैसे है करके। जी। तो यही कुछ जन जो है हमला कमेंट करत हे कि बहुत अच्छा पत्रकार है ताबिर सर, सच में हमला वाजिब में बहुत अच्छा जानकारी मिलथे, ऐसे कहत हे। नहीं, ऐसे नहीं है कि हर कोई आप मन के मतलब चाहने वाला का बोलना चाहते? नहीं, अच्छा, ओकर बाद तो मैं विनम्रता से, कृतज्ञता से मैं ओमन ला बहुत धन्यवाद दूँ, यदि ओमन मोला पसंद करथे। कि आजकल के तारीख में कोई ला पसंद करना, मोर ख्याल से ओकर काम ही ओला पसंद कराथे, बाकी तो कोई व्यक्ति में चेहरा मोहरा उतना मायने रखे नहीं। जी। तो अगर मोर काम के वजह से ओमन ला अच्छा लगथे तो बहुत धन्यवाद ओकर मन बर। जी सर, ताबिर सर, हमन ला आपसे एक और सवाल रही, लेकिन मोला तो नहीं लगा कि ये सवाल ला करना चाहिए। फिर भी अगर लोगन मन के जो है मन में एक ही बात चलत हे कि जो है सतीश जैन सर और मोहित साहू के बीच डेब्यू होना चाहिए, ऐसा करके कहा था। तो का सच में डेब्यू होने वाला है कि नहीं होने वाला है? नहीं, मोला तो कोई खास एकर माहौल लगत नहीं है। ठीक है, अभी बीच में एक पोस्टर भी कोई जारी कर दे रहिस हे कि श्याम सिनेमा में डिबेट 15 तारीख की होही, तो श्याम सिनेमा के मालिक लाभांश तिवारी ह तुरंत एक अपन खंडन निकालिस कि भाई यहाँ सिर्फ फिल्म चलेगी और कोई इस तरह की किसी गतिविधियों में हम हस्तक्षेप नहीं करते। अगर बहुत अच्छा वो हा एक मैसेज निकाल के डलवाए रहिस हे। जी। तो मोला भी लगत नहीं कि ऐसे कुछ होना होही, और मोला भी लगे कि सतीश जी ऐसे मामला में जाके डिबेट करही ओकर संग में। मैं पहले भी कारण गिना दे हूँ कि भाई ओकर जो समझ में आइस ओला जहाँ जहाँ वो फील करिस, एक आदमी के एक महसूस करे के क्षमता भी होथे, वही हिसाब से वो बोलिस हे। अभी तो बहुत सारा चीज़ अउ बाचे हे भाई, ओमे कुछ झन ला भगोड़ा भी बोले गए हे, है ना, वो मन कहाँ कहाँ हमन लोग खोजबोन। मनीष मानिकपुरी जो अभी शायद ओकर एक प्रोडक्शन हाउस में कोई फिल्म करत रहिस हे, राजलक्ष्मी, अब पता नहीं वो ओकर प्रोडक्शन हाउस में वो हे फिल्म के नहीं, नहीं जानों मैं। जी। भाई भगोड़ा शब्द में तो वहू आगे ना एक हिसाब से। तो कल को तो मनीष जी भी अब ओकर से बात करे ल पड़ही कि भाई देखो आप मन, काबर मोहित जी एक बात बोले हे कि जब मोर फिल्म में जब आदमी छोड़ छोड़ के भगत रहिस त मैं कैसे करते, मैं तो हैंडल करूँ ना। ये वो सवाल वाला मामला रहिस हे जब सतीश जी बोले रहिस हे कि हर डायरेक्टर को किनारे कर देता है। तो वो मामला में वो बोले हे कि भाई भगोड़ा तो का, अब मनीष जी से भी कभी पूछे ल पड़ही, कभी अभी ओकर तबीयत वगैरह ठीक नहीं मोर ख्याल से। मनीष जी होगे, एक दो जगह वो नाम ले गए हे कि कैसे ऐसे होइस। तो ये सब बात हा बोले में लगथे आसानी, एमे समय लगथे चीज़ में। भाई सामने वाला कहाँ है, कंफर्ट स्थिति में है कि नहीं है, वो आ पाही नहीं आ पाही, और काकरो बोले से कोई कैसे चल दिही। मैं पहले ही बोले हूँ भाई, मैं तो जर्नलिस्ट हूँ, घूम फिर के जा सकता हूँ, वो भी जरूरी नहीं कि मैं जाना, मोर कोई जरूरी भी नहीं, कोई बोल दिही तो मैं कैसे, भाई मोर काम इंटरव्यू लेना है, ते मोला काबर बीच में मैं डिबेट में ला सक जाऊँ, मैं का बोलूँ भाई, जो जवाब आहे ओकर हिसाब से आप मन करो। हाँ, ये अलग बात है कि और कोई जाके ओला पूछ ले कि का का मामला हो रहिस, का, वो अलग बात है। तो मोर पत्रकार ला बीच में इसे घसेटना नहीं चाहिए, पत्रकार के प्रति इंटेंशन लाना नहीं चाहिए, पत्रकार ला ये नहीं सोचना चाहिए कि ये मन लड़वात हे, ये भिड़ात हे। पत्रकार के तो काम ही सवाल पूछना है भाई, कहीं अगर कुछ ऐसे होही तो जाके हम ओकर से पूछबोन। कभी मिल जाथे व्यक्ति मन हा, भाई यहाँ वहाँ कोई व्यक्ति ऐसे मिल के काकरो बारे में कुछ सुने हन तो हम ओकर से पूछ देबोन। अब जवाब कैसे देथे वो मायने रखथे। बहुत धन्यवाद सर ताबिर सर। अउ आप मन के जो भी सवाल रहिस वो मोला लगथे कि सब क्लियर हो गिस होही। और संगवारी अभी जो है हमन सतीश जैन सर से मिलना चाहत हन, लेकिन अभी जो है वो छइयां भुइयां 3 के जो है बहुत सारा काम में व्यस्त है। और मोहित साहू सर ला तो आप मन जानबे करत हव, वो भी बहुत ज़्यादा, अब मैं का कह सकत हूँ संगवारी हो। सर, मोहित सर जो है 2026 तक मैं पूरा बंद कर दें, इसी कहा थे। हाँ, मैं वो दिन भी मतलब मैं कोई बोले हूँ कि भाई ये जो निर्णय है वो बहुत जल्दबाजी का निर्णय है, ओकर ये निर्णय में पुनर्विचार करना चाहिए, एक बार फिर भी सोचना चाहिए कि भाई इतना व्यक्ति आपके साथ जुड़े हैं तो आप एक बार फिर से सोच के ओकर जो भी आप फैसला लो, एक बार और सोचना चाहिए एक चीज़ में कि मोला नहीं लगे कि चीज़ ऐसे होवत हे। और वो अच्छा इतना कन फिल्म बनात हे, बढ़िया जोरदार, और बनातिस तो ऐसे निर्णय मोर ख्याल से ठीक नहीं है। और देखो जल्दी, मोर ख्याल से हो सकता है आगे कोई अच्छा फैसला आ जाए ओकर। जी। सर, बहुत झन जो है आप मन के जीवन पर के ऊपर एक वीडियो मांगत हवय। तो सबे चीज ला एक, इतना लंबा इंटरव्यू हो चुके हे, तो अभी तैयारी करहू आप मन? अभी नहीं, नेक्स्ट टाइम आप मन दिहू कि नहीं भाई? नहीं, अभी ले ले रहो, अगर आपके में जगह होही त, बाकी मैं भले बाद में आप चला दूँ। संगवारी हो, नेक्स्ट टाइम हमन आप मन के इंटरव्यू लेबो, तब तक ले का करना है चैनल ला? सब्सक्राइब, लाइक, वो तो जरूरी है।